जगदानन्दकन्दाय प्रणतार्तिहराय च नीलाचलनिवासाय जगन्नाथाय ते नमः। नाथस्य जगन्नाथ नाथस्थो मेस्तु संशय यस्य नाथ जगन्नाथ तस्य दुःखं कथा प्रभो। जातरा द्रौपदी त्राणी जातरा गजमुख्यने मयार्ते करुणामूर्ते सात्वराग्वगतरे सात्वराग्वगतरे सात्वराग्वगतरे। देवदेव महादेवंकर उग्र तपस्या रे पत्रिका पाई जो उग्र तपस्या से उग्र तपस्या बल प्रभुंक देहरु शक्ति उत्पन्न हेले गौरी शक्ति। तेणु से गौरी शक्ति को प्रभु स्थापन कले 8 दिगरे स्थापन करदेले। जेतले 8 दिगरे अष्ट दिगरे गौरी शक्ति स्थापन हो गले सेतले प्रभु देवदेव महादेव चिंता कले प्रभु को प्रार्थना कले हे परमेश्वर नारायण तेणु मु कौटी रही प्रभु तेणु मते भी आपण मते जगह दे दिंतु अष्ट शक्ति को स्थान देले मते मध्य स्थान दिंतु। देवदेव महादेव को अष्ट दिगरे स्थापन करदेले। ए अष्टलिंग दर्शन स्पर्शन पूजन हे स्पर्शन पूजन करिले सकले मुक्ति भाजन हे मुक्ति भाजन। नाथ नाथ जगन्नाथ जय जगन्नाथ प्रभु जय जगन्नाथ जय जय जगन्नाथ तुमे एका सत्य प्रभु तुमे एका सत्य। तेणु 8 दिगरे ये अष्ट दिगरे अष्ट रुद्र रहिले जदि आमे ए अष्ट रुद्र को दर्शन करती माँ कहउछंती ए अष्ट दिगरे अष्ट रुद्र रहिले ताकू जदि दर्शन करा जाए ताले जन्म जन्मर पातक क्षय हो जीवो आउ कौन हम। अतएव जम राजा ए क्षेत्र केवल राजा ए क्षेत्र केवल तुम्भे शासक नहेब मृत व्यक्ति कर एबे मृत व्यक्ति कर। नाथ नाथ जगन्नाथ जय जगन्नाथ प्रभु जय जगन्नाथ जय जय जगन्नाथ तुमे एका सत्य प्रभु तुमे एका सत्य। माँ लक्ष्मी जमराजा को निर्देश दौरान हे जमराजा तेणु जोटी अष्ट शक्ति विराजमान करिसंती जोटी अष्ट रुद्र विराजमान करिसंती जो क्षेत्र मध्य भागरे माधव विराजमान करिसंती जो क्षेत्र रे कमला विमला आदि मंगला आदि विराजमान करिसंती जो क्षेत्र रे मार्कंडेय आदि ऋषि माने विराजमान करिसंती तेणु से क्षेत्र एते पुण्य क्षेत्र जे कही ए स्थान को आसिले मोक्ष हो जीवो। तेणु हे जमराजा तुमर ए स्थान रे किसी कार्य नहीं केवल मृत व्यक्ति को ठारे तुमर कार्य। तेणु ए मृत व्यक्ति जेतेबेले जड़े मरीजीव सेतेबेले स्वर्ग को नबार काम होछि आपणकर से नरक को जीवेनी तांकु केवल स्वर्ग प्राप्ति हेबे से केवल वैकुंठ प्राप्ति हेबे। तेणु आउ कौन कहउछंती माँ लक्ष्मी जे निमित्त एई स्थाने कल आगमन
ଅନ୍ୟ ସ୍ଥାନେ ଯାଇ ତା କରନ୍ତୁ ସାଧନ। ଲକ୍ଷ୍ମୀ ଦେବୀ ଯମକୁ ଯେ ଉପଦେଶ ଦେଲେ ପିତାମ ମୁଖ ଚାଇ ବଚନ ଭାସିଲେ। নাথ নাথ জগন্নাথ জয় জগন্নাথ জয় জয় জগন্নাথ তুমে কা সত্য। যমরাজা को যেতବେଳେ কথা কହି সারিবা পরে মা লক্ষ্মী ব্রহ্মা को मुह को चाहूछंती आउ वेदपति ब्रह्मा को कहउछंती हे ब्रह्मदेव तुमर कार्य कौन। तथापि जगन्नाथ भक्तर धीन शरण गले करती दुख विमोचन। নাথ নাথ জগন্নাথ জয় জগন্নাথ জয় জয় জগন্নাথ তুমে কা সত্য। ए तू जम प्रति प्रभु सुप्रसन्न से कथा कहूछु तुमे शुण सावधान। নাথ জগন্নাথ জয় জগন্নাথ জয় জয় জগন্নাথ তুমে কা সত্য। शरण रक्षण महाबाहु शरण रक्षण महाबाहु माँ लक्ष्मी कहउछंती हे ब्रह्मदेव ए क्षेत्र में आसी जे निजको संपूर्ण भाव में समर्पण कर दिए ए शरीर तोहर ए आत्मा तोहर ये सबकिछि तोहर तेणु एठी आसीनी किछि मागिबा पाई आसीछि केवल समर्पण उद्देश्य रे आसीछि। ए जीवन ए मन ए प्राण ए शरीर सबकिछि मु आपणक पाखरे समर्पण कर दउछि प्रभु मते केवल मोक्ष दरकार मते केवल मोक्ष दरकार। तेणु जीव माने जेतेबेले समर्पण भाव नहीं एठाको आसीबे तेणु समर्पण भाव नहीं कि जेतेबेले एठाको आसीबे सेतेबेले प्रभु सेमानकु दया करंती प्रभु सेमानकु कृपामय कृपा करंती कृपाळु ठाकुर कृपा करंती एवं तांकु मोक्ष करई दियंती। जमराजा को कहि दियो माँ लक्ष्मी की कहउछंती प्रभु से जमराजा को कहि दियो सेठारु जांतु तांकर एठारे किछि कार्य नाही एठारे केही कर्मफल भोग करिवे नाही एठी केही कर्मफल भोग करिवे नाही। जमराजा को ए कथा बुझाई न दियो जांतु एठारु निर्भर निज गृह सत्य जुगे जागकारी विष्णु परायण इंद्रदुम्न नामे राजा होइथिले जन्म। নাথ জগন্নাথ জয় জগন্নাথ জয় জয় জগন্নাথ তুমে কা সত্য। प्रभु कहउछंती जमराजा को पठेई दियो ए जगह तांकर कर्तृत्व चलिबनी तांकर मुरबित्व चलिबनी ए स्थान को से केबे आसी परिबेनी। जानिछ ए जगह कौन हवा को अच्छी ए क्षेत्र में कौन हम ना इंद्रदुम्न होउछंती मोर परम भक्त इंद्रदुम्न एठा को आसीबे एठारे श्रीमंदिर एठी बड़ देउलटे तैयारी हबो ए क्षेत्र में देउल तैयारी हबो तेणु एठी दारु ब्रह्म रूप में समस्त भक्त को दर्शन देवी माँ लक्ष्मी ब्रह्मादेव समस्ते आज प्रभुंकर कथा को श्रवण करुछंती। तेणु इंद्रदुम्न मोर परम भक्त इंद्रदुम्न राजा हेबे एठी बड़ देउल तैयारी हबो एठी मोर मानवीय लीला प्रकट हबो। प्रभु आज समस्त देवता मान को कहउछंती ब्रह्मदेव को कहउछंती हे वेदपति ब्रह्मा ए क्षेत्र में एबेठारु मोर मानवीय लीला प्रकाश हब ए पुरुषोत्तम क्षेत्र में
मोर मानवीय लीला प्रकाश हब दारु ब्रह्म रूप में मुझे विराजमान करी जुग जुग धरी तपस्या करुवा इंद्रदुम्न मोर परम भक्त इंद्रदुम्न जुग जुग धरी तपस्या करुछंती। तेणु आज सी अवंती देश रही अवंती देश आसी एठी मोर देउल प्रतिष्ठा करिवे, एठी अश्वमेध जाग करिवे, एठी जाग यज्ञ करि सारिबा परे ए क्षेत्र को प्रतिष्ठा करिबा पई हे ब्रह्मदेव तमे आसीओ ए क्षेत्र को प्रतिष्ठा करिवो। ए क्षेत्र को प्रतिष्ठा करि सारिबा परे मोर मानवीय लीला प्रकट हबो। आउ कोन ब्रह्मदेव को कहउछंती भगवान कर प्रीति साधन निमित्त करिबे सहस्र अश्वमेध नरनाथ से राजा को भगवान होइबे सदय दारु मध्यरे प्रकाश होइबे निश्चय। जय जय जगन्नाथ जगतर नाथ जय जय जगन्नाथ अनाथर नाथ से दारु रे निजे निज प्रतिमा गढ़िबे प्रतिष्ठा करिब इंद्रदुम्न वाक्ये तुमे। जय जय जगन्नाथ जगतर नाथ जय जय जगन्नाथ अनाथर नाथ आंब सदृश प्रतिमा निर्माण करिब ए मूर्ति निश्चय तुमे प्रतिष्ठा करिब। जय जय जगन्नाथ जगतर नाथ जय जय जगन्नाथ अनाथर नाथ। महालक्ष्मी की कहीदेले महालक्ष्मी से कहीदियो जमराजा को कहीदियो आउ वेदपति ब्रह्मा को कहीदियो ए क्षेत्र ए मोर लीला क्षेत्र ए लीला क्षेत्र रे मु अवतार ग्रहण करिछि एठी मु दारु ब्रह्म रूप में विराजमान करी। आउ हे ब्रह्मदेव तमे दारु ब्रह्म को प्रतिष्ठा करिवो ए देउल को प्रतिष्ठा करिवो देउल गढ़ा हबो देउल तोला हबो ए देउल को तमे ही प्रतिष्ठा करिवो। ब्रह्मा जमराज दुई लक्ष्मी देवी वाक्य शुणी आनंदरे गले सो मंदिर। जय जय जगन्नाथ जगतर नाथ जय जय जगन्नाथ अनाथर नाथ मुनिगण शुण सेई क्षेत्रे वर्तमान मेघ कांति शंख चक्र धारी भगवान। जय जय जगन्नाथ जगतर नाथ जय जय जगन्नाथ अनाथर नाथ। जैमिनी ऋषि कहउछंती हे मुनि माने तुम्हें जाओ देखिवो एबे जो पुरुषोत्तम क्षेत्र रे श्री नीलाचल रे भाई भौणी को संगरे धरी विराजमान करिसंती से होउछंती ब्रह्म सेई होउछंती माधव सेई होउछंती ब्रह्म। कौन कहउछंती बलराम सुभद्रा जी सुदर्शन घेनी देहधारी होई विजय जगन्नाथ स्वामी। जय जय जगन्नाथ जगतर नाथ जय जय जगन्नाथ अनाथर नाथ जीव ब्रह्म हिते साधन रे होई व्रती पाप दूर होई जाए करिले प्रणति। जय जय जगन्नाथ जगतर नाथ जय जय जगन्नाथ अनाथर नाथ। जैमिनी ऋषि कहउछंती आज दारु ब्रह्म मूर्ति धरी जगतर नाथ जगन्नाथ बड़ भाई बलभद्र भौणी सुभद्रा चक्रराज सुदर्शन को धरी चतुर्धा मूर्ति भाव में विराजमान करिसंती नीलगिरी नीलकंदर नीलाचल। तेणु से जगतर नाथ जगन्नाथ को दर्शन कले ए होचंती ब्रह्म जो ब्रह्म से ब्रह्म नुहंती से होचंती परम ब्रह्म को जे दर्शन करिसंती ए परम ब्रह्म क्षेत्र को जे आसीछंती ए परम ब्रह्म को क्षेत्र
ଥରେ ଯେ ଛୁଇଁ ଦେଇଛନ୍ତି ତାଙ୍କ ଜୀବନ ଧନ୍ୟ, ତାଙ୍କ ଜୀବନ ଧନ୍ୟ। ଅହଭାଗ୍ୟ ସେ ଜୀବର ଯିଏକି ଥରେ ଏ କ୍ଷେତ୍ରରେ ପାଦ ଦେଇଛି। ଆଉ କ'ଣ କହୁଛନ୍ତି? ମୁନିଗଣ ନୀଳାଚଳ ସ୍ଥିତ ନାରାୟଣ ପ୍ରଭୁଙ୍କର ପାଦ ପଦ୍ମେ ପଶନ୍ତୁ ଶରଣ। ପଶନ୍ତୁ ଶରଣ, ପଶନ୍ତୁ ଶରଣ। ଯେ ପ୍ରଭୁ ଜଡ଼ ସମାନ ଦାରୁ ରୂପ ଧରି ବିବିଧ ପ୍ରକାରେ ଦିବ୍ୟ ଲୀଳା ତଇ କରି। ଆଜି ସମସ୍ତେ ଡାକୁଛନ୍ତି, ହାତ ମେଲି ଦେଇଛନ୍ତି, ଦୁଇ ହାତ ଟେକି ଦେଇଛନ୍ତି, ସମର୍ପଣ କରି ଦେଇଛନ୍ତି ନିଜକୁ। ହେ ପ୍ରଭୁ ଜଗତର ନାଥ ଜଗନ୍ନାଥ ରକ୍ଷା କର। କିନ୍ତୁ ଜଡ଼ ରୂପରେ, ଦାରୁ ରୂପରେ ଚକାଚକା ଆଖି ମେଲି ସେମିତି ଅନେଇ ବସିଛନ୍ତି। କିଏ କେତେ କଥା, କିଏ ମୁଣ୍ଡ ବାଡ଼ଉଛି, କିଏ ଡାକୁଛି, କେତେ କ'ଣ କରୁଛନ୍ତି। ବ୍ରହ୍ମ ସବୁ କିଛି ଦେଖୁଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ଜଡ଼ ଅବସ୍ଥାରେ କେହି ଜାଣିପାରୁନାହାନ୍ତି। କେହି ଭାବୁଛି ଇଏ କାଠର ମୂର୍ତ୍ତି, କେହି ଭାବୁଛି ଇଏ ତାର କାନ ନାହିଁ, ସେ କ'ଣ ଶୁଣିପାରିବ। କେହି ଭାବୁଛି ତାର ହାତ ନାହିଁ, ସେ କ'ଣ ଦେଇପାରିବ। କିଏ ଭାବୁଛି ତାଙ୍କର ପାଦ ନାହିଁ, ସେ କ'ଣ କେଉଁ ଭକ୍ତଙ୍କ ପାଖକୁ ଯାଇପାରିବ। ତେଣୁ ଭକ୍ତର ମନକୁ, ଭକ୍ତର ଚିନ୍ତାକୁ, ଭକ୍ତର ଦୁଃଖକୁ ପ୍ରଭୁ ସବୁ ଶୁଣନ୍ତି, ସବୁ ବୁଝନ୍ତି, ତାଙ୍କର କଥାକୁ ବଡ଼ ବଡ଼ ନୟନରେ ଦେଖନ୍ତି। ସେଇଥିପାଇଁ ଆଖିରେ ପଲକ ପଡ଼ିନି, ଆଖିରେ ପଲକ ପଡ଼ୁନି। ତେଣୁ ଆଉ କ'ଣ କରୁଛନ୍ତି ପ୍ରଭୁ? ଆଜି ଜୈମିନୀ ଋଷି ସମସ୍ତ ମୁନିମାନଙ୍କୁ କହୁଛନ୍ତି ଏ କ୍ଷେତ୍ରର ମହିମା ବିଷୟରେ। ତେଣୁ ଦାରୁଭୂତ ମୁରାରୀ ଜଡ଼ ରୂପରେ ପ୍ରଭୁ ଅବସ୍ଥାନ କରିଛନ୍ତି। ଭକ୍ତମାନେ ଯାଇ ହାତ ଠାରି ଡାକୁଛନ୍ତି, ହାତ ଟେକି ଦେଇଛନ୍ତି, କେହି କେହି ସମର୍ପଣ କରିଦେଉଛନ୍ତି। ହେ ପ୍ରଭୁ ଜଗତର ନାଥ ଜଗନ୍ନାଥ ରକ୍ଷା କର। ଯିଏ କ୍ଷେତ୍ରର ମହାତ୍ମ୍ୟ ଜାଣିଛି, ଯିଏ କ୍ଷେତ୍ରର ମହାତ୍ମ୍ୟ ଜାଣିଛି, ସେହି କହିପାରିବ ଯେ ପ୍ରକୃତ ଜଗନ୍ନାଥ କିଏ, ଜଗନ୍ନାଥ କ'ଣ। କେହି କେହି ଭାବନ୍ତି ଏ ତ କାଠ, ଏ କାଠର ମୂର୍ତ୍ତି, ଇଏ କ'ଣ ଡାକିଲେ ଶୁଣିବ। କିନ୍ତୁ ସେ କାଠର ମୂର୍ତ୍ତି, ସମସ୍ତେ ଦେଖୁଛନ୍ତି ଏ କାଠର ମୂର୍ତ୍ତି। କାହାକୁ ଦେଖାଯାଉଛନ୍ତି କାଠର ମୂର୍ତ୍ତି, କାହାକୁ ଦେଖାଯାଉଛନ୍ତି ପରମ ବ୍ରହ୍ମ, କାହାକୁ ଦେଖାଯାଉଛନ୍ତି ମୋହନ ମୁରଲୀ ବଂଶୀଧାରୀ, କାହାକୁ ଦେଖାଯାଉଛନ୍ତି ସେଇ ଦ୍ୱାପର ଯୁଗର କୃଷ୍ଣ, କାହାକୁ ଦେଖାଯାଉଛନ୍ତି କେଉଁଭଳି ଭାବରେ। ଯିଏ ଯେଉଁଭଳି ଭାବରେ ଦେଖିବା ପାଇଁ ଚାହିଁବ ସେଇ ରୂପରେ ତାଙ୍କୁ ଦେଖିବ। ତେଣୁ ସେଇ ତାଙ୍କର ରୂପ ନାହିଁ। ଆମେ ସିନା ଦେଖୁଛନ୍ତି, ଆଜି ଜଗତର ନାଥ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ରୂପକୁ ଦେଖୁଛନ୍ତି, ଭାବୁଛନ୍ତି କାଠର ମୂର୍ତ୍ତି, ଏ ଦାରୁ ଦେବତା। ତେଣୁ ଏ ଦାରୁର ଦେବତା ନୁହଁ, ଇଏ ହେଉଛି ପରମ ବ୍ରହ୍ମ। ବ୍ରହ୍ମଙ୍କ ଉପରେ ବ୍ରହ୍ମ ସମସ୍ତ ଘଟରେ ବିରାଜମାନ କରିଛନ୍ତି। ଯେ ସେଇ ପରମ ବ୍ରହ୍ମ ଆଜି ନୀଳାଚଳରେ ଅବସ୍ଥାନ କରିଛନ୍ତି। ଏ ମାନବୀୟ ଲୀଳା ପ୍ରକଟ କରିବାକୁ ସଂସାରକୁ ଆସିଛନ୍ତି ପ୍ରଭୁ। ତେଣୁ ସେ ପ୍ରଭୁ ଆଉ କ'ଣ କରୁଛନ୍ତି? ଏ ଜଗତର ନାଥ ଜଗନ୍ନାଥ ନୀଳାଚଳ ଧାମରେ ବାସ କରି ଉତ୍କଳରେ ସମସ୍ତ ଭକ୍ତମାନଙ୍କ ପାଇଁ ଆଜି କ'ଣ ଲୀଳା ସବୁ ପ୍ରକଟ କରୁଛନ୍ତି। ସେ ପ୍ରଭୁକୁ ଏକ ମାତ୍ରେ କରିଲେ ଭକତି, ସତ ଅପରାଧ ତାର କ୍ଷମା ସେ ଦିଅନ୍ତି। ଶୁଣି ମୁନି ଗଣ ସେଇ ପ୍ରଭୁଙ୍କ ଚରିତ, ଦାରୁ ଦେ ଲୀଳା କରୁ ଛନ୍ତି ଅଦ୍ଭୁତ। ଜୟ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ପତିତ ପାବନ, ଜୟ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ତୋ ପାଦେ ଶରଣ। ତେଣୁ ସେଇ ଦାରୁ ଦିଅ ଉପରେ, ସେଇ ଦାରୁ ଦିଅରେ ବ୍ରହ୍ମ ବିରାଜମାନ କରିଛନ୍ତି। ସେ ବ୍ରହ୍ମକୁ ଦର୍ଶନ କରିବାକୁ ହେଲେ ନା ସେଇ ସମର୍ପଣ ଭାବ ଦରକାର, ଭାବ ଦରକାର, ଭକ୍ତି ଦରକାର। ତାହେଲେ ପରମ ବ୍ରହ୍ମକୁ ଦର୍ଶନ କରିବା ସହଜ ହେଇଯିବ। ସେ ପରମ ବ୍ରହ୍ମକୁ ଦର୍ଶନ କରିବା ପାଇଁ କେତେ ମୁନି, କେତେ ଋଷିମାନେ ତପସ୍ୟା କରି ଆଜି ଜନ୍ମ ନେଇଛନ୍ତି ଏ ଉତ୍କଳରେ, ଏ ଉତ୍କଳ ମାଟିରେ। ଉତ୍କଳ ମାଟିରେ ଜନ୍ମ ନେଇଛନ୍ତି ମୁନି ଋଷିମାନେ। ଏବଂ ଏ କଳି ଯୁଗରେ ଆସିଥିଲେ ଚୈତନ୍ୟ ମହାପ୍ରଭୁ, ଜାଣିଥିଲେ ପ୍ରଭୁଙ୍କର ମହିମା, ଏ କ୍ଷେତ୍ରର ମହିମା।
ତେଣୁ ଚୈତନ୍ୟ ନବଦ୍ୱୀପ ଛାଡ଼ି ଧାଇଁ ଆସିଥିଲେ ଏ କ୍ଷେତ୍ରକୁ, ଯେଉଁ କ୍ଷେତ୍ରରେ ସବୁକିଛି ମିଳିଯିବ, ଯେଉଁ କ୍ଷେତ୍ର ହେଉଛି ବୈକୁଣ୍ଠ। ତେଣୁ ଏ କ୍ଷେତ୍ରକୁ ଆସି ଏଠି ବସତି ସ୍ଥାପନ କରିଥିଲେ। ତେଣୁ ସେମିତି ଏ ଜଗନ୍ନାଥ ସଂସ୍କୃତି, ଜଗନ୍ନାଥ ପରମ୍ପରା, ଜଗନ୍ନାଥଙ୍କର କ୍ଷେତ୍ର, ଏ ପୁରୁଷୋତ୍ତମ କ୍ଷେତ୍ରକୁ ଆଗକୁ ବଢ଼ାଇବା ପାଇଁ, ପ୍ରଭୁଙ୍କର ନାମକୁ ସମସ୍ତଙ୍କୁ ଦେବା ପାଇଁ, ସମସ୍ତଙ୍କୁ ଘରେ ଘରେ ପୁରେ ପୁରେ କେବଳ ପ୍ରଭୁ ହିଁ ଏକମାତ୍ର ସତ୍ୟ, ଏ ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ର ଧାମ ହିଁ ସତ୍ୟ, ଏ ପୁରୁଷୋତ୍ତମ କ୍ଷେତ୍ର ହିଁ ସତ୍ୟ, ପ୍ରଭୁଙ୍କର ନିତ୍ୟ ଲୀଳା, ନିତ୍ୟ ବୈକୁଣ୍ଠ ଏ ହେଉଛି ପୁରୁଷୋତ୍ତମ କ୍ଷେତ୍ର। ତେଣୁ ଏ କଥା ଜଣାଇ ଦେବା ପାଇଁ କେତେ ମୁନିମାନେ ଆସିଛନ୍ତି, କେତେ ଋଷିମାନେ ଆସିଛନ୍ତି, କେତେ ମହର୍ଷିମାନେ ଆସିଛନ୍ତି, ସମସ୍ତେ ଜଣାଇବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିଛନ୍ତି। କିନ୍ତୁ କେଉଁମାନେ, ଯେଉଁମାନେ ପ୍ରକୃତରେ ଭାବ ଭକ୍ତି ଅଛି, ନିଜକୁ ସମର୍ପଣ କରିଦେଇଛନ୍ତି ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଖରେ, ସେମାନେ ସମସ୍ତେ ଶ୍ରବଣ କରନ୍ତି, ଏ ପ୍ରଭୁଙ୍କ ତୀର୍ଥକୁ ବୈକୁଣ୍ଠ ବୋଲି ଭାବନ୍ତି। କିନ୍ତୁ ଆଉ କେଉଁମାନେ ଆଉ ଅଛନ୍ତି, କିଛି ଲୋକମାନେ ଅଛନ୍ତି ସଂସ୍କାର ଏ ପରମ୍ପରାକୁ ଡୁବେଇବାକୁ ବସିଲେଣି। ତେଣୁ ଆମେ ସେ ଜଗତରନାଥ ଜଗନ୍ନାଥ ସଂସ୍କୃତି, ଜଗନ୍ନାଥ ପରମ୍ପରାକୁ ଆଗକୁ ନେବା। ଆଗକୁ ଆହୁରି ସୁନ୍ଦର ସୁନ୍ଦର କଥା ଅଛି ଯେ ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ଦିବ୍ୟ ଲୀଳା, ଅମୃତ ବାଣୀ ସବୁକିଛି ଶ୍ରବଣ କରିବା। କିନ୍ତୁ ଆଜି ତ ସମୟ ହୋଇଯାଇଛି, ଆଜିର କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଏଠି ବିରାମ ଦେବା ପୂର୍ବରୁ ଟିକେ ପ୍ରଭୁଙ୍କର ନାମ ସଂକୀର୍ତ୍ତନ କରିବା। ଜଗନ୍ନାଥ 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 ପାଇମଂ, ଜଗନ୍ନାଥ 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 ରକ୍ଷମଂ, ଜଗନ୍ନାଥ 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 ତ୍ରାହିମାଂ, ଜଗନ୍ନାଥ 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 ରକ୍ଷମାଂ, ଜଗନ୍ନାଥ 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 ଜଗବନ୍ଧୁ, ଜଗନ୍ନାଥ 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 ମମ ବନ୍ଧୁ, ଜଗନ୍ନାଥ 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 ଜଗବନ୍ଧୁ, ଜଗନ୍ନାଥ ଜଗନ୍ନାଥ ଜଗନ୍ନାଥ